कैपकट एडिटिंग सीरीज़ जो अॼु आहे सबक़ टियों। उमेद आहे तव्हांखे लेसन 2 जेको गुज़िरियल आहे उहो सुठे नमूने यादि हूंदो। ही शार्ट लेसन टियों आख़िर ताईं ॾिसो। लेसन 2 में असां हे ऑडियो जा कुझु टूल सम्झिया हुआ ऐं बाक़ी असां खां हे 3 टूल रहिजी विया जिन खे असां अॼु सम्झंदासीं। टेक्स्ट टू ऑडियो, ब्रेन म्यूज़िक एंड कॉपीराइट। सो अॼु इन्हनि खे आसान ज़बान में सम्झंदासीं। वीडियो आख़िर ताईं ॾिसो। अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं वीडियो खे लाइक कयो। दोस्तों सभ खां पहिरियां असां टेक्स्ट टू ऑडियो ते क्लिक कंदासीं। ही AI टूल आहे। हिन में तव्हां पंहिंजो जेको टेक्स्ट लिखंदा हिन जॻह ते उन मां AI जे मदद सां तव्हां आवाज़ ठाहे सघो था। पर यादि रहे त ही फ़िलहाल सिंधी ऐं उर्दू खे सपोर्ट घटि थो करे, इंग्लिश खे ज़्यादा थो करे। तंहिं करे फ़िलहाल तव्हां पंहिंजो ओरिजिनल आवाज़ इस्तेमालु करियो रिकॉर्डिंग ज़रिए। सो अगरि हिन ते असां आया आहियूं त हिन खे असां सम्झूं था। पहिरियां तव्हां पंहिंजो को बि डायलॉग लिखो, उन खां पोइ हुन सर्च जे ऑप्शन ते क्लिक करियो ऐं हिन जॻह ते तव्हां लिखो उर्दू स्पीच या ख़ाली उर्दू लिखो। तव्हां उर्दू लिखंदा त कुझु उर्दू स्पीच जेके से तव्हां वटि खुली ईंदियूं। हिन ते तव्हां जेको सो प्रैक्टिस करे ॾिसो था। अस्सलाम वालेकुम दोस्तों। अस्सलाम वालेकुम दोस्तों। अस्सलाम वालेकुम दोस्तों। अस्सलाम वालेकुम दोस्तों। सो दोस्तों ही ॾिसो असां तव्हांखे प्ले करे ॾेखारियो। बहरहाल असां अगरि हिन जे हेठां को ॿियो लिखूं था जुमिलो त उनखे ई सपोर्ट नथो करे। ठीकु आहे, सिर्फ़ु हिकु ई जुमिले खे सपोर्ट करे पियो। सो इहो एडवांस टूल आहे। फ़िलहाल असां हिन ते ज़्यादा ज़हन नथा ॾियूं त बहितर आहे। असां वापसि आया आहियूं ॿाहिरि ऐं हीअ ॾिसो साइड में आहे ब्रेन म्यूज़िक। हिन ते क्लिक कयूं था। ही लिखियलु आहे नो ब्रेन म्यूज़िक येट, माना हिते असां वटि ब्रेन म्यूज़िक का बि न आहे। उहो तव्हांखे जेको हिन जो पंहिंजी मेमरी हूंदी आहे कैपकट जी स्पेस हुन में ऐड करणी पवंदी आहे। इहो बि फ़िलहाल एडवांस आहे। हाणे सम्झूं था कॉपीराइट खे। कॉपीराइट ते असां क्लिक कयो। ही ॾिसो हिते तव्हांखे इंग्लिश में ई सम्झाईंदो, लिखियो पियो आहे सभु। 3 ऑप्शन आहिनि, 2-3 ऑप्शन हुन में लिखियलु आहे यू कैन एक्सपोर्ट विदाउट इशूज़। सो असां इंग्लिश में न पर सिंधी में आसानी सां सम्झंदासीं। हिन जो सिंपल मतिलबु आहे त अगरि को सॉन्ग वॾो आहे 2-3 मिंटनि जो आहे त हिन ते ऑटोमेटिक तव्हांखे ॿुधाईंदो त ही सॉन्ग अॻियां हली करे तव्हांजो आवाज़ बंदि थी सघे थो सॉन्ग जो। ठीकु आहे, को बि प्लेटफॉर्म हुजे, टिकटॉक हुजे, यूट्यूब, इंस्टाग्राम, कहिड़ो बि हुजे। सो हुन जो इहो सादो मतिलबु आहे। मां तव्हांखे थोरी प्रैक्टिस करे ॾेखारियां थो। ठीकु आहे, हीअ असां बैक में आया आहियूं ऐं साउंड्स ते असां क्लिक कयो। हिते असां सर्च करियूं था उर्दू गाना। ठीकु आहे दोस्तों, उर्दू सॉन्ग सर्च था करियूं ऐं मां तव्हांखे उहो ऐड करे ॾेखारियां थो त कॉपीराइट इशू कीअं ईंदो आहे। असां हे उर्दू सॉन्ग सर्च कया आहिनि, कुझु साम्हूं आया आहिनि। हाणे हीअ ॾिसो असां प्ले करे तव्हांखे ॾेखारियूं था। हीअ 2-2.5 मिंटनि जो सॉन्ग असां ऐड कयो। हाणे तव्हां ॾिसो ही ऑटोमेटिक कॉपीराइट अची वियो साइन। ठीकु आहे, मथां न इहो लॻो पियो आहे। हाणे तव्हां हिन ते क्लिक कंदा कॉपीराइट ते, ॾिसो तव्हांखे ॿुधाईंदो द साउंड विल बी म्यूट, मतिलबु अॻियां हली करे तव्हांजो फ्यूचर में साउंड बंदि थी सघे थो। बाक़ी अगरि असां हिन खे थोरो कट करे 2-3 सेकंडनि जो ठाहियूं शॉर्ट वीडियो जे लाइ, ॾिसो क्लिक कयो असां, हिन खे असां स्प्लिट कयो आहे, ही डिलीट करियूं था पार्ट। बाक़ी कुझु सेकंड रहिया आहिनि। हाणे ॾिसो कॉपीराइट जेको इशू आयो उहो ऑटोमेटिक ख़तमु थी वियो। त दोस्तों इहो ई आसान लफ़्ज़नि में मां तव्हांखे सम्झायो कॉपीराइट जेको इशू ईंदो आहे उहो। उमेद आहे ही लेसन तव्हांखे सुठे नमूने सम्झ में अची वेंदो। बाक़ी तव्हां डेली प्रैक्टिस कंदा रहो। जेको लेसन ॾिसो था हुनजी प्रैक्टिस पंहिंजी मोबाइल ते कंदा रहो कैपकट ते। मिलूं था ईंदड़ वीडियो में। पंहिंजो ऐं पंहिंजे प्यारनि जो ख़्यालु रखो। अल्लाह हाफ़िज़।